राम राम सा, सगळा किसान भाइयां नै मोकळी मोकळी राम राम। तो दोस्तों, या है कि किसान भाइयां पर एक और नाटक शुरू कर्यो है, इंगो पहलो पार्ट आज लॉन्च करण लाग रह्या। अन्नदाता। तो मन्नै उम्मीद है कि थारो ढेर सारो प्यार जिको है वो म्हानै इयां ही मिलतो रहेगो। तो किसान भाई पर आ स्टोरी मैं लेके चल्यो हूं, इंगा मैं पार्ट नंबर 1, 2, 3 जितना भी देखो शुरुआत करी है, एंड इंगो परमात्मा का हाथ में और भाइयां का हाथ में है। अन्नदाता। तो थे मेरो बहुत ज्यादा सहयोग दियो, ताकि ई वीडियो नै मैं ज्यादा हूं ज्यादा आगे तक लेके जा सकूं और सगळा किसान भाइयां को प्रेम प्यार मन्नै इयां ही मिलतो रहे। तो दोस्तों, ज्यादा हूं ज्यादा वीडियो शेयर करियो और मेरो चैनल सब्सक्राइब जरूर करियो और वीडियो अंत तक यानी लास्ट तक जरूर देखियो। और पहलो भाग है तो स्टोरी धीरे धीरे समझ में आवेगी। तो शुरू करां पहलो भाग। जय जवान, जय किसान। अन्नदाता। अरे वो आज अनिल आयो कोनी। अर बिनै मैं केयो, अरे तू दिन के सुधिया जाई खेत में, देखो खाळा खूळा आड़ ऊड़ संवारण आळी पड़ी है, बानै तो काम तो दिखे कोनी। अर आंते ही कोई न कोई बहानो मारनो है बस। म्हारे तो इयां हो गयो घरे। राम राम काका। अरे राम राम, राम राम। किन्नै खेत में गए होगे? हाँ, खेत में गए, गर्मी बहुत है आज। कोई मैं तो करूं आज कोई आयोड़ो कोनी दिखे खेत में। ना। हाँ, तो ये पत्ता से कियां ले रखे है? पत्ता के है, खा गया आबकाले तो धोळियो माछर है, यो लेके बैठ गयो। सारा भेळो हो रह्यो नरमो, जूं है तो पावगी, धोळियो माछर है, कोई दवाई असर करण कोनी लाग री। बहुत बुरो हाल है। अरे तो मैं तनै केयो नी, तो तू बीं में वो लीलो थोथो और बा कली आळा ये भी मतलब बा स्प्रे करा रे। तो थारलो लीलो थोथो था तो की काम कोनी करियो, ना बा कली काम करी। अर मैं जाऊं बाजार, बांगी करे किस्मत काम, मन्नै लागे बांगो नी लेणो पड़सी जेर, वो ठोकांगा। अरे वो अनिल कोनी दिखा आज? आयोड़ो हो, बिन्नै फिरण लाग रह्यो इतनी देर तो। अच्छा, आयोड़ो है के? हाँ। हाँ, के ठा मन्नै तो दिख्यो कोनी जे मैं करे मो केड़ा बिना आड़ ऊड़ केड़ो मगे सवारण आळी है, पाणी की बारी हो रहा है। आथण है पाणी की बारी, तम सवार दी, बो को कहे कि मेरो सिर दुखै है। हाँ। रात को ये रात नै गिट लिया, गुटको गाटो ज्यादा लगा लियो मोटर पर। हाँ, वो तो मन्नै ठा है, तो बहानो तो पहला पक्को होवे है। हाँ, वो कहो कि अब की छाछ भी है, सही हो जी थोड़ी। अच्छा, अच्छा। चलो, तू बिनै कह दी कि तो सवार ले करी, हाँ। आथण है बारी आपणी सागे मोटर चला लिया। ठीक है। ठीक है काका, मैं जाऊं बाजार है, स्प्रे लियाऊं। ए पत्ता आड़ै मेल के जाऊं, एक वो कंपनी वाळो डॉक्टर आसी बिनै दिखा दियो, और कोई वो बताओ नी तो मन्नै फोन पर बात कर लियो, मैं साबुन दवाई लियाऊंगा आपां। हाँ, चलो, ठीक है, ठीक है। वो आणो को है, पत्ता दिखा दियो, उड़न आ जाए। हाँ, हाँ, कोनी उड़न दूं मैं। हाँ, निगाह राखियो। हाँ, किन्नै कोनी जाए। उड़ के खड़े है। एक तो आ स्प्रे ले बैठी, कर दे स्प्रे। अरे किन्नै फिरै तू? अठी हो सा। हैं? अठी हो। अरे तो तन्नै केयो नी बा आड़ सवारण आळी? सिर दुखो था। सिर दुखो? हाँ। अरे तो थोड़ी गिट लेके रहो, सिर दुखो तो। ई गर्मी, गर्मी दुखण लागे था। दुखण लाग्यो गर्मी हो। जा आड़ सवार ले। कोई न कोई बहानो आगन तैयार है। काल परसों तो कहे कि मेरी दादी को भाई गुजर गयो, खैर, अब इंगो सिर दुखण लाग्यो, तड़का नै इंगो नानो गुजर जी। अच्छा। राम राम दादा। अरे राम राम, राम राम। किन्नै फिरो आज? फिरां के आओ, के रोग आ रही है, सटा राख्यो डंगो ही सारो। अरे तो मैं ई वास्ते तो केऊं हूं, ओ लालो ई चक्करां में तो गयो है बाजार में स्प्रे लेण वास्ते। ए देख, ए, ओ सारां के ओ ही रोग आ रहे है। ले, कर ले बात। हैं? थे ही चक्के फिरो। हाँ तो, वो लालो दिखाई गयो, मन्नै कहा वो डॉक्टर आवो कोई बिनै दिखाणा है क्या? हैं? इयां हो रह्यो सिस्टम है। एक रोग आ गयो, चलो बियां टिड्डी कोनी है आपणे। हाँ। लोगां के टिड्डी आ रही है, जमा ही सपाचट कर राख्यो है। हाँ, टिड्डी तो भैया पूछ ना तू, ले बैठी लोगां नै। जमींदारां नै कठै ढोई है। जमींदारां नै भैया कठै ढोई कोनी, जमींदार नै बो के करे नी, वो तो ऊपरलो जे बिंगे दाणा आंगणा में गेरेड़ा नी, तो इंगी मर्जी होवे तो घरे बड़न दे, नी तो भैया आंगणा में ही ले जे खोस। हाँ, दे तो काम है। दे तो ना दे। कोई स्प्रे बढ़िया होवे तो बता दियो जे रोग जे तो। अब ये है, वो गयो है लालो, वो कड़ा खिसी ल्यावागो और फिर कोई देखांगा, कोई बता देगा। चल आ जा, नरमो देखां। हाँ, नरमो देख लियो। हाँ। ओ सागेड़ो ही रोग आ रहे है। हाँ। हाँ, आ धोळी मक्खी है, केड़ंगो है, कोई ठा नी। हाँ, देख लो, देख लो, मैं ही आऊं। अरे, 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 अरे। लाग रहे के? हाँ, मैं लाग रहा। हैं? मैं लाग रहा हूँ। हाँ, के अब तेरो सिर ठीक है के? हाँ, ठीक है साहब, सिर। हाँ, चलो ठीक है, वो कर दे दवा तो उखाड़ो, हैं? चंगो। और ए, ओ सवार के नहीं? हाँ। अरे वो जिको ढेरलो खालो कोनी दिखे ऊपर लड़ियो? हाँ। किन्ने बिन्ने देखे ऊपर, हाँ, वो। हाँ, हाँ। सामलो। हाँ, दिखे। जिको आडड़ी है, बिन्ने और संवारनो है। चंगो। हाँ, वो कर दे दवा दो। चंगो। हाँ, बच्ची बोले कियां है? तुम पेट को दुख है, के चक्कर है? लगे इन्हें सादर वाली गोली देनी पड़ेगी। हाँ, कोई नहीं, कोई नहीं, आऊँ मैं। लगे इनको पेट दुखे आज। अरे, पहला तो ये बच्ची ने तो संभाल गया हूँ। अब ये बोल रहा है। पेट में दुख है। क्या बात है? हैं? क्या बात है? हैं? बोलती तो, अरे डिचू, ओ डिचू, अरे ना, एक मिनट। बोली क्या मैं? के का? अरे मैं ये कहूँ, बा नसादर वाली गोली नहीं घरे। हाँ। बे कठे है? नसादर वाली गोली तो ठीक है, पर थे मने लिच्छू लिच्छू क्यां के करो? मेरो नाम लिछमण है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, लिच्छू तो लाडो नाम है। हैं? तू जा, ल्या गोली ल्या। जाऊं दादा। हाँ। अच्छो बावळो है। के मने लिच्छू केम क्यो? अरे राम जी, राम जी। दादा, दादा, आज मने थे बात सुणाइयो लोमड़ी आली। लोमड़ी वाली बात है? हाँ। इन्ना आप तने सुणाऊं, आजा। हाँ। अरे बैठ जा। हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। लोमड़ी वाली बात सुणाई तू, हैं? हाँ। हाँ। अरे वो के ले राख्या बेटा तैं? आ तो मेरी गुड्डी है। गुड्डी है के? हाँ। गुड्डी सोणी है तेरी, नी? हाँ। हाँ, हाँ। किसी कहानी सुणाएगी तू? बा लोमड़ी आली। लोमड़ी आली? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। लोमड़ी आली कहानी सुणाऊं तने, नी? हाँ। हाँ। तो कहानी सुणा बिना तने नींद कोनी आवे, नी? कोनी आवे। कोनी आवे? मने कोनी लादी थारी गोली गाली। मने सुणाओ कहानी। सही कोनी के? कोनी थी। मारती है नी। अरे तो बिंगो पेट दुखो हो बच्ची को, बिन देणी गोली तो माई रखड़ी होणी कि नहीं? कोनी, मैं सारा ढूंढ ली, कोनी थी मैं। कोनी थी के? हाँ, हाँ। चलो ले, मैं ही देखूंगा, एक कहानी सुणा दूं थाने। हाँ। एक लूंकड़ी, अर बा लूंकड़ी के है के एक दिन गाम मां आगी। गाम मां आगी तो गाम वाला कुओ है नी, हाँ। बिंगे ऊपर बैठा दो गंडक। अब गंडक के है के लूंकड़ी ने देखते ही कान कर लिया तीखा। अर जियां ही लूंकड़ी दिखी, गंडक लूंकड़ी के लारे, लूंकड़ी आगे, गंडक लारे। अब भाई भाज्या। अब भाजता भाजता के है कि आगे एक गादड़ की घुरी आगी। अब गादड़ की घुरी आगी नी, जद लूंकड़ी के भाज के बी गादड़ की घुरी मां बड़गी। अब कुत्ता देख्यो बी बा घुरी छोटी होवे। अब बे के है कि दोनों जणा बी बारना के ऊपर खड़ गया, बी कदी तो निकलेगी बारे। अब जियां ही लूंकड़ी के गादड़ आली घुरी में बड़ी नी, आगे गादड़ के एक सुत्यो पड़्यो। अब लूंकड़ी मन में सोच्यो, ले भई, आज तो मौत पक्की है। आगे गादड़ अर लारे गंडक, आज तो मर गया। अब के बात हुई, लूंकड़ी मन में सोच्यो कि कोई न कोई तरीको सोचां। अब लूंकड़ी के घूंघटो काढ लियो, ओढ़णियो। ओलो काढ के, अर जागे रे। अब लूंकड़ी के जेठ जी सो गया के? अब जेठ सा को नाम सुणते ही रे गादड़ तो एकदम उठ्यो। अर यां कादर खान आली सी फीलिंग लेयो। हैं, के ना के, अजे तो बीनणी सा सोयो कोनी। है, अजे तो के मैं एक तो चमनप्रास खायो दो चम्मच। है, थोड़ी देर ने नींद आली गोली लेस्यूं। है, फेर जाके मने नींद आसी। अब गादड़ बोल्यो, के तो थे आज स्याणो कियां आया? के लूंकड़ी के आई तो कियां ही के म्हारे छोटकी छोरी है नी, शांति, बिंगो रिश्तो करेड़ो है गंगानगर। अर बारा के है के सगा आ रहे है। तो अब थाने बेरो है, मैं तो रहेगी लुगाई की जात। जको थे एक काम करो, बने कोई बारा जागे, अर सगा जी हूं कोई लेण देण की बात करनी है तो बात हे कर लियो नी, मैं तो यही वास्ते आई थारे कने। अब के है इतनी बात सुणते ही, अर गादड़ का तो भैया इयां घुघरिया सा बंध गया। अब गादड़ के दवा दव फटालो पेरो चोलो, अर घुरी हूं आप चाल्यो बी बारे। अब दोनूं कुतिया ऊपर कान तीखा करके तैयार का बारे पासे। अब के जी आयो भाई, अब गादड़ बारे, अब गंडकियां तो भैया बिना डालियो। अब दे फंफेड़ी, दे फंफेड़ी, इन्नू, इन्ने। दवा दव गादड़ के छुटा के घुरी गमा पुठो गयो। अब के है कि जी गादड़ घुरी गमा बड़्यो, अर आगे लूंकड़ी, बा के जेठ जी, ओ के हाल बणा लियो थे? अब के है, गादड़ बोल्यो बिने, लूंकड़ी ने, कह के ना हो के, इन्ना उतराद कानी तो रिश्तो करनो ही नी चाहिए, हैं? अबे सगा दोनूं के दारू पीला बैठे हैं बारे, बंद ढंगू राम रूम ही करनी कोनी आवे के। वाह दादा, गादड़ साग तो अच्छी हुई नी, अच्छी कहानी सुनाई दादा। हाँ दादा, बहुत बढ़िया कहानी सुनाई आज तो। है नी? हाँ। हाँ, कोई नी, अब सो जाइयो आराम हूं। हाँ। तड़का और सुनाऊंगा। ठीक है। ठीक है नी? हाँ, आप जाओ फिर। मैं दादा अठे ही सोऊंगी थारे कन्ने ही। हैं? हाँ। सोई गई है? हाँ। हाँ, तो सो जाओ फिर अब। मैं अठे ही सोऊंगी। हाँ, सो जा। हाँ, इन्हें मेल दे तू। सारे दिन ले रखेगी ने। हाँ, सो जाओ, आराम हूं। ले भाई। टाबरां तो कहानी सुणे बिना नींद कोनी आवे। अर बिने बा, बच्ची ले अब तो की ठीक है, मन लागे। हाँ भाई। सुआ देखो दिन के खेत में तो जागे आणो। के बात है, दादू खड़्या कोनी होया? टिंगरी, ए टिंगरी, खड़ी हो जा। दिन उग्यो, खड़ी हो जा। मैं कोनी हूँ। स्कूल कोन जाणो के? खड़ी हो जा। मेरे को कोनी स्कूल का। दादू कियां कोन खड़े? दादा, ओ दादा। दादा क्यों गयो? दादा, ओ दादा। दादू कोनी खड़े। दादा, दादा, ओ दादा, दादा। अरे दादा के लगे वो काका नहीं होगा। देखियो काका, दादा केड़ा के हो गया, लई कोनी। के हो गयो? देखो जा। के बात होगी काका? की कोनी है बेटा, चक्कर चक्कर आयो है कोई, दिखावां, करां बात। ओ, बात माड़ी बात होगी, फोन करां बिक्या ने, बुलावां बिने, फिर देखें, एक लो तो है। अरे विक्की, इन्ने काका घर कानी आ यार, कोई काम हो। हाँ, अभी आ जा, अभी। हाँ, जल्दी आई। ठीक। कियां किक्का? ओहो, गड्डी गुड्डी लिया, दिखा तो लेवां। हाँ। ठीक है, मैं ल्याऊं, गाड़ी ल्याऊं, दिखा ल्यावां। बेटा लिछमण, ये गुड्डी ले जा, मां उठाण ले। हाँ। हाँ, मां ले जा। उठा ले, उठा ले, मां ले जा। चाल बेटा, मां चालां। हाँ, जा। चलो, मां चलो। लाला, के बात होगी? बात तो बेटा, रात को तो मेरे कने ताई कर गया है चंगे भले। दोरो दारो आगे लगे। वो दोरो दारो ही बढ़िया यार। रात तो ठीक है। रात चंगा भला। हाँ। यो, लगाओ, हाथ लगाओ। लो, लो। उतारो, उतारो। या महेंद्र यार। ओके, जो को तो। ओके। कौन टाल सके? अरे वो होको तो भरनो। अरे लिच्छू। हाँ दादा। अरे मैं तने क्यां नी होको भरी बेटा? पीढ़ो भारो चकीजे है दादा मेरू। बहुत मोटो है, बहुत भारो बहुत है। भाई जी, रो क्यां नी हो?